लइका हई हम चामार के चोलिया में उड़ाइब नोट ढार के। लइका हई हम चामार के अच्छा इंटरनेशनल होई खिलाड़ी तुर दे हबई स्टेज हो। लइका जइसन कर न छाओ हिली न तोहरा से में अभी देखले कहां इंटरनेशनल होई खिलाड़ी तुर दे हबई स्टेज हो। अरे तो सुन चोलिया में उड़ाइब नोट ढार के लइका हई हम चामार के। चोलिया में उड़ाइब नोट ढार के लइका हई हम चामार के। सही बात बा कर कबूल ढेर होके न दे हब बजे न दे हब ढेर हो। झिन्नू राइटर सुरेंद्र राज करन ढेर मुँह भेड़ हो। कर कबूल ढेर होके न दे हब बजे न दे हब ढेर हो। अरे तो सुन चोलिया में उड़ाइब नोट ढार के लइका हई हम चामार के। चोलिया में उड़ाइब नोट ढार के लइका हई हम चामार